थिथि अन्नलिसे थेवा दान बिया दै दशक गोलाथो अष्टमिया दिने यल पञ्जरा वा पञ्चदान हनीको ख। पञ्जया अर्थ जमिने सैगु थिथि अन्न ख। उकी अन्नदान बिगु दी जुया थुगु दी या त पञ्जरा धाइगु ख। सादुरी मार्सी जाकिया खिर या त पञ्जा धाइगु वो पञ्जा वा खिर दान या त तक्ले फिङ्गु दान कथ बुद्ध धर्म कया तगु बौद्ध विद्वान तैगु थापुदु। थोकुनु यलया नेवातेस पञ्जा वा खिर देका नेगु चलन्दु। थुगु दिने सुथ निसेहे आपला भक्त जन्त यलया तिथि बिहार लिसे बौद्ध स्थले वना दान बिगु परम्परा दु। बुद्ध धर्मे दान्या यको हे महत्व दु। बुद्ध जुत मागु छिगु पारमिता मध्ये दान पारमिता न छगु ख। थो नख गु कथ उत्पत्ति जुल थैगु थिथि कथ या किम्बदन्ती त दु। गुलिस्या सर्वानन्द जुजु दीपङ्कर बुद्ध भगवान वो ओस्पल या संज्ञात जाकी वस दक्षिणा वो मेमेगुन वस्तु लुयागु पिण्ड पात्र तया दान याना बिजागु धाई। अथे हाक्न थोकुनु हे यलयाम छम दिन दुखी कन्या गुइत नकिन दीपङ्कर बुद्ध भगवान या त पिण्ड पात्र दान यागु जुया चन थैगु बाखत नेनेदु। थथे थोन्यगु हे दि गुलाथो अष्टमी खुनु लागुली यलया बौद्ध मार्गितेस अष्टमी खुनु पञ्जरा हनेगु यैसा यल बाहेक्या मेमेथा चोपी नेवातेस गुलाका त्रयोदशी जुग चरे खुनु जक पञ्जरा हनी। तर थुसी कोरोना भाइरस या संक्रमण या जोखिम दुगुली यल पञ्जरा न प्रभावित जुगदु।